शीला भाभी। अरे देवर। हाँ। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। मेरी? और? कितनी बजे हो है? तेरी छुट्टी तो 4 बजे होती है, अभी तो 2 ही बजे है। हैं, मेरी छुट्टी 1:30 बजे हो जाती है भाभी। अच्छा? हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई है तो मेरे साथ अंदर महल में चल, हाँ, हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। भोजन? हाँ। तेरे हाथ तै? हाँ। रे माणस खाणी, तेरे हाथ का तो पाणी भी नहीं पीऊं मैं। क्यों? तू नू बता, तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरी गेल तो मेरी बांदी थी। बांदी। बांदी ना, कोई बांदो थो। ओए, बांदो नहीं, कोई बांदी थी। बांदा ही था। बांदा नहीं, मात्रा लगा, मात्रा, बांदी। भाभी, हाँ। आज कोई और आदमी तेरे महल में था, बता वो कौन है? अरे देवर, तुझे खामखा, तू कैसी बातें कर रहा है? मैं? तू अपनी भाभी से ऐसी बातें कर रहा है? भाभी, मैंने देखा है। देवर, तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है मन्ने तो। तेरे आज लत्ते भी गंदे गंदे से हो रहे हैं, तेरी आंखें भी लाल लाल हो रही है। लत्ता तेरा भी गंदा हो रहा है। भाभी, हाँ? बता दे कौन था? कोई नहीं था। बता दे। नहीं था। बता दे। कोई नहीं था। सुन ले। सुना। कोमल। भाभी। हाँ। अरे किस तै तू बतलावे सै? मैं? हाँ। किसी से नहीं। रे भाभी ना शर्मावे सै। अच्छा। शर्मा ले थोड़ा। क्यों शर्मा लूं? अरे किस तै? हाँ। किस तै? हाँ। किस तै तू बतलावे सै रे भाभी ना शर्मावे सै रे? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे सै? अरे किस तै? हाँ। किस तै? हाँ। किस तै तू बतलावे सै रे भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? भाभी। मुझे तो लगता है देवर, आज तेरी नीयत में कुछ खोट दिखे। क्यों? देख लो जी, कैसे भाभी के ढूंगे मार मार के नाच रहा है ना? तू भी कती भिड़न नै है री सै, तन्नै नहीं दिख रहा खुद का है। अरे मैं तो न्यू सोच रहा था कि तू भिड़ भिड़ के मेरे तै बात बतावेगी कि ओहो। कौन थो महल में। यहाँ से बात बताऊंगी। हाँ, बता दे। अच्छा, कोई नहीं था। कोई ना था? ना। भाभी, आज कोई घणी मोटी मोटी आवाज आऊं थी महल में तै। अरे, मेरी दासी की आवाज खराब हो रही है, जब भी मोटी मोटी हो रही है उसकी। अरे, बाल रो पानी पियाओ। अच्छा। मोटी आवाज। हाँ। गैर मर्द की, हाँ। किसी गैर मर्द की आ रही थी आवाज। इतरावे ना मानूं तेरी दाद। अरे इतरावे ना मानूं तेरी दाद। मेरे भाई आके, सुन ले भाभी, भाई आके खोलूंगा सब राज। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। रे, रे, रे। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। रे काग हंस की गैल में। अच्छा। काग हंस की गैल में। तू अपना मेल मिलावे सै। किस तै? किस तै? किस तै तू बतलावे सै रे भाभी ना शर्मावे सै रे? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। रे भाभी, भाभी। भाभी। हाँ जी। न्यू नाच नाच के बातां ना घुमावे मत ना। अरे बातों को नहीं घुमा रही। उड़ै आ जा पॉइंट पे। तेरी बातों को सुनकर के मुझे हंसी आ रही है। के क्यां तै? अब मैं रोऊं थोड़ी ना। क्यों? तू पता नहीं कैसी बातें कर रहा है। कैसी बात कर रहा हूँ? तुझे पता है मैं रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। भाभी। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है ना पागल? मम्मी जी बोल, मम्मी जी। मम्मी जी? हाँ। मम्मी जी, फिर कितना पापा जी बनावेगी? होश में आ जा, होश में। मैं तो होश में हूँ, तन्ने शर्म नहीं आती? कैसी शर्म? तन्ने के करा, तन्ने होश भी है? के करा मन्ने? म्हारे खानदान की, हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी बात, इतरावे ना मानूं तेरी बात। मेरे भाई आके देना पड़ेगा जवाब। जवाब? हाँ। और अगर ना दूं तो क्या करेगा? भाई आके खोलूंगा सब राज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ रे रे, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे काग हंस की गैल में, हाँ। काग हंस की गैल में तू अपना मेल मिलावे सै। किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओहो। अरे भाभी। भाभी। हाँ। बातां ने घुमाण की अब कोई गुंजाइश नहीं। अच्छा। मुझे सब कुछ पता लग गया। सब कुछ देख लिया? हाँ। सच्ची? बिल्कुल। खमा की? तेरी माँ की। देख, कोई बात नहीं। के? अगर तूने सारी चीजें देख ली, बिल्कुल, सारी बात का तुझे पता चल गया, हाँ। तो देख, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए बस, हैं। ठीक है? हैं। किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। और पागल, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे बेशरम। तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी। रुक जा। देख तू कैसा सूखा सा हो रहा है, देखो कैसा सूखा पड़ा। देख कुर्ता भी पता नहीं इसमें दो लोग आ जाएंगे। भाभी। हाँ। के बोली? तेरी मौज कर दूंगी और ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहने दे बस। किसी तीसरे को पता नहीं चलनी चाहिए। के तीसरा ने पता नहीं चलनी चाहिए। हाँ। पर तीसरा ने तो बेरो सै। किसको? जो कार्रवाई करके गया। अरे उसको तो मैं समझा दूंगी। हैं? बस तू मेरी बात मान जा। भाभी ना। ए, मान जा। अरे मन्ने खुद ने पाप का भागी मत करे। तन्ने शर्म नहीं आई इतने गंदे गंदे, अरे। मेरे माँ बाप के महल में इतने गंदे गंदे कर्म करे तन्ने। क्या गंदे गंदे? वो ये तेरा भाई, वही वो। क्या गंदे गंदे? क्या का भाई? तेरा भाई कितना अच्छा है ना? हैं। मैं कितनी अच्छी हूँ, तेरी भाभी हूँ। बहुत गलत बात है, मैं तेरी बात नहीं मानूंगा। अरे मान जा मेरी बात। नहीं मानूंगा। तने सेब खवाऊंगी लाल लाल। तू खुद खा लिए सेब। लड्डू खवाऊंगी देसी घी के। रुक जा भाभी, ऐसी बात मत कर मेरे साथ में। नहीं मानेगा मेरी बात? मैं ना मानूं तेरी बात। नहीं मानेगा? ना मानूं। मानेगा, नहीं मानेगा? मानेगा, नहीं मानेगा? थप्पड़ मारा, लात भी मारण खातर चाल पड़ी। मान जा मेरी बात, फायदे में रहेगा। लोगों, मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के पिताजी मर गए थे, लेकिन इतना दुख नहीं होया भाभी। आज मन्ने दुख होया, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, अरे। तो शायद तुझे पता नहीं कि मैं तेरा क्या हाल कर दूंगी। अरे, तू जानता नहीं इस औरत के कितने रूप होते हैं। रूप? तुझे मैं भी दूसरा रूप भी दिखा दूंगी। तन्ने मेरा क्या करा? के करा? गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चो चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की गहल में, तेरे कुछ भी नहीं सुहावे से। क्या? अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, रे भाभी ना शर्मावे से। किस ते तू